मुंहिंजो नालो साबूराम। मुफ़्त जो पगार हराम जो पगार। क़ौम जो ॿार असांजी हवाले कयो वञे त वरी ठाहे नथा सघो त माना ख़राबु न कयो त ख़ुदा कंहिंजे ॿार सां जेको तक़रीबन मूं 20 साल नौकिरी कई हुई। मुंहिंजो नालो साबूराम आहे। मुंहिंजे फादर जो नालो सोजाराम, ज़ात मुंहिंजी मेंगवाड़ आहे ऐं मुंहिंजो ॻोठु मिठो मेंगवाड़ तालुके नंगर पार्कर में आहे। ऐं 1974 में जॾहिं ॾुकार साल पियो त असां माल काए ॿिए पासे वियासीं। शुरू में बाबा मुंहिंजो जेको आहे अकेला आयो, ऐं हुनजो हिकिड़ो ई पुटु आहियां। ऐं तंहिंखां पोइ जॾहिं 1974 में ॾिठो त ॿिया मुंहिंजा सौट ॿ पढ़णु वेंदा हुआ। ॻोठु इस्माइल संग्रास में वेझो स्कूल हो त मूंखे बि शौक़ु थियो। ऐं जेको आहे उन सां गॾिजी स्कूल वेंदो हुउसि। मुंहिंजी 1974 में दाख़िला वरिती त उन ज़माने में हिकिड़ो प्राइमरी या सेकेंडरी स्कूल में हिकिड़ो सिस्टम हो त जेकॾहिं ॿारु को होशियारु हूंदो हो, महिनत कंदो हो त हुनखे 2 दर्जा गॾु पास कंदा हुआ। त मूं 3 सालनि में जेको आहे प्राइमरी तइलीम पूरी कई। 2 क्लास गॾिजी करे माना गॾु मूं पास कया। तंहिंखां पोइ 1976 खां पोइ 5 पास करे ऐं असां 6 में दाख़िला वरिती। ऐं 6, 7 बि उते बिराज स्कूल हो ऐं बिराज स्कूल में दाख़िला वरिती। ऐं शुरूआती जॾहिं प्राइमरी दाख़िला वरिती त असांजो मोहतरम उस्ताद मोहम्मद इब्राहिम संग्रासी साहिबु हो। तंहिंखां पोइ चनेसर साहिबु थेबो साहिबु हुआ। उनखां पोइ जेको आहे असांजो 6, 7 में उस्ताद मुंहिंजो हिकिड़ो सौट साईं हिजराज साहिबु हो। ऐं ॿियो मोहम्मद ईसा साहिबु जेका बि 7 में असां क्लास रहिया। तंहिंखां पोइ 7 पास ॻोठ में करे ऐं 8 में अची उमरकोट हाई स्कूल 1 में मूं दाख़िला वरिती। उन ज़माने में साईं मोहम्मद अली मेमण साहिबु हेडमास्टर हुआ। ऐं जॾहिं हिते असीं आयासीं ॾाढो इंतिज़ाम ज़बरदस्त हो, ॾाढो सुठो इंतिज़ाम हो। हिते 1978 में आयासीं। पहिरें खां 5 ताईं जेको आहे उते तमामु उस्ताद महिनती हुआ। असां वटि सिर्फ़ु हिकिड़ी स्लेट हुई, हिकिड़ी कलम हुई ऐं ॿियो हिकिड़ो ई किताबु हूंदो हो। पहिरें जो किताबु, 2 क्लास जो किताबु, 3 क्लास जो किताबु। पहिरें में वरी 2 किताब हुआ। हिकिड़ो प्राइमरी चवंदा, ॿियो रीडर चवंदा। 2 किताब पोइ 2 क्लास लाइ हिकिड़ो किताबु, 3 जो, 4 जो, 5 जो। ऐं उस्ताद जेको आहे स्लेट ते सभु कमु कराईंदा हुआ। असांखे अंग स्लेट ते पढ़ाया, खोड़ा स्लेट ते पढ़ाया। ऐं आम नॉलेज जा सुवाल असांखे स्लेट ते लिखी ॾींदा हुआसीं, माना उहे घरां यादि करे ईंदा हुआसीं। कापी जो ॿियो लिखण जो ॿियो कोई सिस्टम कोन हो ऐं स्लेट ते ई पढ़ियासीं। असांजी ख़र्ची जो रवाजु ई कोन हो, ख़र्ची बि कुझु कोन हो। ठीकु आहे, ख़र्ची असां हीअ सिस्टम पोइ ॾिठो आहे जॾहिं हिन ज़माने में। उन टाइम ते असां मैट्रिक ताईं या इंटर ताईं असां ख़र्ची जो रवाजु ई कोन हो। साईं स्कूल में त को असां जॾहिं उते ॻोठ में हिकिड़ो कचा 2 कमरा हुआ स्कूल जा, प्राइमरी। ऐं पोइ जेको आहे ब्रांच उते 8 ते खुली 2 कचा ई कमरा हुआ। उन में सभु शागिर्द गॾु पढ़ंदा हुआसीं। ऐं जॾहिं पीरियड चेंज थींदा हुआ तॾहिं ॿाहिरि हिकिड़ो 2 वण हुआ, वण जे हेठि असीं वेही पढ़ंदा हुआसीं। ऐं या कॾहिं कॾहिं वण जे हेठि बि अञा बि जेके पीरियड जी जेके तब्दीली थींदी हुई, जीअं मिसाल एग्रीकल्चर आहे या उहो अरबी आहे या अहिड़े नमूने से। त पोइ असां जेको आहे कंहिं वारी ते हेठि वेही बि पढ़ंदा हुआसीं थधे टाइम में, जेसिताईं उस वग़ैरह न लॻंदी हुई त असां माना वारी ते वेही पोइ पढ़ंदा हुआसीं। इहा असांजी उते वक़्त जी ॻोठ जी पोज़ीशन हुई। हिते अचण खां पोइ हिते हाई स्कूल 1 जो नालो कोन हुयो, हाई स्कूल हिकिड़ो ई हो। ठीकु आहे, गवर्नमेंट हाई स्कूल उमरकोट ई हो। हुन में असां दाख़िला वरिती त हिते अचण खां पोइ ॾाढो सुठो इंतिज़ामु हूंदो हो। ऐं तव्हां जेको सुवालु करियो पिया भई तव्हां ख़र्ची केतिरी, ख़र्ची जो सिस्टम कोन हो ऐं असांजो भॼण जो सिस्टम कोन हो, असांजो घुसाइण जो सिस्टम को एतिरो। असांजी जेको रिसेस थींदी हुई न, रिसेस सिर्फ़ु जेको आहे पाणी पीअणु, पेशाबु करणु, पाणी जी मोकल ऐं पेशाब जी मोकल रिसेस अधु कलाक थींदी हुई। उन में थींदो हो। बाक़ी जेको आहे तक़रीबन हर जेको आहे ॿिए पीरियडनि में पाणी जी या पेशाब जी मोकल मिलणु मुश्किल हूंदी हुई। सफ़ा को एमरजेंसी हुजे भले न त न मिली। बाक़ी कापी जो सवाल ई कोन्हे। कापी जॾहिं असां 1982 में मैट्रिक कई, कापी हुई कोन। तंहिंखां पोइ 84 में इंटर कई, कॉलेज में कापी टुप कोन हुई।
माना कापी जो रवाज ही कोन हो, कापी जो सिस्टम ही कोन हो, त उस्ताद महिनत कराईंदा हुआ, शागिर्द महिनत सां पढ़ंदा हुआ ऐं रातियुनि जे राति असीं उजाका कंदा हुआसीं। इम्तिहान में असांखे राति जी निंड कोन ईंदी हुई। राति ॾींहुं पढ़े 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 सुवालु यादि करे पोइ हीउ लॻंदो, हीउ सुवालु ईंदो, हीउ अहिड़े नमूने सां असीं यादि करे इम्तिहान ॾेई ईंदा हुआसीं। ऐं जो उस्ताद पढ़ाईंदा हुआ ऐं उनजे करे जेको आहे उस्तादनि जी वॾी इज़त हुई। असां हक़ीक़त मञूं वञे उन टाइम असीं सम्झासीं त वॾे में वॾो अहदो आहे ई उस्ताद, ऐं हक़ीक़त में आहे वॾो अहदो उस्ताद जो आहे, मर्तबो उस्ताद जो, इज़त उस्ताद जी आहे। पर हाणे हिन वक़्तु तव्हांजो असुलु मक़सदु जेको आहे मूंखां पुछण जो हीअ आहे त भई जेको आहे पुराणी तइलीम में हिन तइलीम में फ़र्क़ु कहिड़ो आहे। त हीअ फ़र्क़ु इहा आहे त हिन वक़्तु ॾिसो नंढड़ो ॿारु आहे, हू जॾहिं ॾिसूं था त थेलो किताबनि जो भरियो पियो वञे। ॿार जे वज़न खां उन किताबनि जो वज़न ॻरो आहे। हिकिड़ो जीअं कोर्स आहे इन ते बि नज़रसानी थियणु खपे। कोर्स ओतिरो ॿारु जेको बर्दाश्त करे सघे, उहे पंहिंजो बेस ठाहे सघे, अहिड़े नमूने उहो एतिरो वज़न त हुजे ॿारु खणी त सघे किताब कापी। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको सहूलियतूं जेतिरियूं वधियूं आहिनि, हाणे जेको आहे गॾो गॾु प्राइवेट स्कूल खुलिया आहिनि, हाणे गली गली ते स्कूल खुलिया पिया आहिनि। ॿार खे चऊं था त भई फलाणे जॻह ते वञो या गवर्नमेंट इदारे में भई परे स्कूल आहे। भई हाणे ॿार पैसा माइट भरण लाइ तयारु आहिनि, परे छाजो स्कूल आहे। असीं पढ़ंदा हुआसीं अलाए केतिरो पंधु करे वेंदा हुआसीं। हाणे त ॿार जेको माना साम्हूं स्कूल पियो आहे उते बि वञण लाइ तयारु कोन्हे। ऐं तइलीम हिन वक़्तु बि माण्हू चवनि था तइलीम तबाह थी आहे। इन ॻाल्हि मां मुतमिन कोन आहियां। तइलीम तबाह कोन थी आहे, तइलीम माण्हू पढ़ाइनि पिया। छा त असांजे वक़्त में माण्हू उहे पढ़ाईंदा हुआ जेके शौक़ु हूंदो हो, ऐं उहो ॿार जो बदिलो कोन कंदा हुआ। उस्ताद हक़ीक़त तॾहिं ॾाढी सज़ाऊं बि ॾींदा हुआ, ॾंडा बि हणंदा हुआ, पर को बि माइट या छोकिरो या माइंड कोन कंदो हो, माइट जेको आहे बदिलो कोन कंदो हो। ऐं हिन वक़्तु जेकॾहिं ॿार खे चऊं था थोरो हिकिड़ो सख़्ती सां कयूं था, बाबा प्यार सां चऊं था, तॾहिं बि पढ़ण लाइ चऊं था त हू ॿारु जेको एतिरो टैलेंट आहे, कूड़ ॻाल्हाए थो, त माइट हुन ॿार जी ॻाल्हि मञे त उस्ताद जी भले बेइज़ती थिए या कहिड़ी तज़लील थिए, भले थियण थी। अच्छा, हिन वक़्तु जेको चवनि था त भई तइलीम तबाह आहे, मुंहिंजो जेको त चइबो आहे तइलीम ठीकु आहे। इहो मञूं था की जेके ॿार स्कूल में उस्ताद वञनि कोन था, ॾाढी ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे। पढ़ाइनि कोन था बि, इहा बि ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे। इहा ॻाल्हि बि कुझु क़दुरु सही माण्हुनि जी आहे। त हाणे जेको गवर्नमेंट जेके इदारा आहिनि, ऐं जेकॾहिं मुंहिंजो वस पुॼे त मुंहिंजो अपील मुंहिंजी जेकॾहिं ॿुधनि केरु गवर्नमेंट वारा, त ख़ुदा असांखे मथां हीअं चवंदा आहियो, असां जेके माना हिकु तहमत हणंदा आहियो त उस्ताद गवर्नमेंट जा उस्ताद पढ़ाइनि कोन था। उहो ठीकु आहे, जेकॾहिं पढ़ाइनि कोन था, इहा तव्हांजो जेके ब्लेम आहे त ठीकु आहे, पंहिंजो ब्लेम बि असीं क़बूल करियूं था। पर घटि में घटि गवर्नमेंट जी कहिड़ी की पॉलिसी हुजे, उहा पॉलिसी इहा हुजे त स्कूल में तव्हां फैसिलिटी कहिड़ी था ॾियो, तव्हां सहूलियतूं कहिड़ियूं था ॾियो। ॿारनि जे पीअण जो पाणी जो मसइलो आहे, लाइट जो मसइलो आहे, फर्नीचर जो वॾे में वॾो मसइलो आहे, बिल्डिंग्स जो वॾे में वॾो मसइलो आहे। हाणे छा आहे जिते असां जेको हींअर त प्राइवेट इदारा खुलिया आहिनि, उनजे करे कुझु इहा फ़र्क़ु आयो आहे एडमिशन ते। मिसाल वॾा वॾा सुठा सुठा इदारा गवर्नमेंट जा हुआ, उते माना माण्हू अची दाख़िला जे लाइ त क्लास में तक़रीबन 100 खां 130 135 ताईं असीं दाख़िला ॾींदासीं। हाणे हू कमरा नंढा, असीं ॿार किथे विया आहिनि, ॿार वीचारा को उहे तले ते वेंदा आहिनि, को दरियनि ते वेंदा आहिनि, किन खे उहो वेहण लाइ जाइ मिलंदी, किन खे कोन मिलंदी हुई। त घटि में घटि गवर्नमेंट जो इहो फ़र्ज़ु आहे, तव्हां पहिरीं उनखे जेको पॉलिसी ठाहियो, तइलीम जेका तव्हांखे सुधारणी आहे, त हुन जूं जेको घुरिजूं आहिनि उहो त घटि में घटि पूरियूं करियो। तंहिंखां पोइ हिकिड़ी पॉलिसी ठाहियो जेको उस्तादनि ते उहो कंट्रोल करे। हाणे तव्हां जेतिरो घणा जेको सिस्टम रखो था उस्तादनि जे मथां, ओतिरी घणी तइलीम जेको पोइ ते वञे थी। कॾहिं बायोमेट्रिक वारा, कॾहिं को जजबा बायोमेट्रिक में थोरो घणो इहो ज़रूरु शुरूआति हुई, तॾहिं इहो फ़र्क़ु आयो हो की भई जेको आहे अलाए छा थींदो, नई ॻाल्हि हुई। बाक़ी तइलीमी में को फ़र्क़ु कोन्हे, एतिरी थी हुई। कुझु माण्हू जेको आहे स्कूलनि में वेंदा कोन, उन्हनि वञणु शुरू कयो हो, पर बायोमेट्रिक को तइलीम जो पढ़ाई जो त हल कोन्हे न। असांजो इहो मक़सदु आहे कोन, असांजो मक़सदु आहे पढ़ाई। बाक़ी केरु अचे थो, केरु जॾहिं अवां वटि सिस्टम आहे न, अवां जे प्राइमरी में सुपरवाइज़र आहे, ऐं उनखां पोइ SDO आहे, DOs आहिनि, डायरेक्टर सेक्रेटरी आहिनि, अहिड़ी तरह सां सेक्रेटरी आहे, DOs आहिनि, डायरेक्टर आहिनि, सेक्रेटरी आहिनि, त हू छाजे लाइ रखिया विया आहिनि? इहो त उन्हनि जो कमु आहे। ऐं जंहिं इदारे जो जेको हेड आहे, उहो इदारे जो ज़िम्मेवार उहो हेड आहे। तव्हां को हेड खे ज़िम्मेवार ठाहियो। जेकॾहिं आऊं मिसाल जेकॾहिं नथो पढ़ायां, त
त उहो तव्हां मूंखां पुछा करो, मूंसां गॾो गॾु मुंहिंजो हेड आहे उनखां पुछा करो भई एतिरा तूं हुनखे छो कोन ॾिठो, छो कोन पियो पढ़ाई। त मतिलबु चवण जो मतिलबु इहो आहे त पॉलिसियुनि में बि कुझु कमज़ोरियूं आहिनि, हिन खे केरु तवजे ॾिए कोन थो, रुॻो हीउ आहे घोड़ा आहे, ॿियनि ते त तनक़ी थिए कोन थी, ॿियनि इदारनि में सभु कुझु हले पियो, अलाए छा छा थिए पियो, कमु थियनि या न थियनि, उन्हनि ते केरु आहे कोन। मास्तरनि जे पोयां हर को जेको आहे उहो काइजे। छाकाणि त मूंखे लॻे थो मास्तर ते तनक़ीद करणु आसान थियो वरी। अने हालांकि ईअं न आहे त मास्तर ते तनक़ीद करणु माना तमामु ॾाढी ॾुखी ॾुखी ॻाल्हि आहे, ॾुखी तनक़ीद आहे। हिकिड़ो तव्हां पाण कंहिं उस्तादनि वटि पढ़िया आहियो, तव्हांजो औलाद उस्तादनि वटि पढ़े पियो, तव्हांजा भाउर भेनर सभु उस्तादनि वटि पढ़िया आहिनि। ऐं बाक़ी रहियो शागिर्द जो माहौल जेको आहे उहो या हिकिड़ो सोसाइटी में हिकिड़ो ही टच मोबाइल जो सिस्टम आहे या अहिड़ी कुझु गैर ज़रूरी शयूं अची वियूं आहिनि, ॿार ते असर था थियनि। इहो माइटनि जो फ़र्ज़ु आहे त भई तव्हां त क़रीब घटि में 18-20 साल उमिरि ते जेसि ताईं इन्हनि चकरनि खां ॿारनि खे बचाइण जी कोशिशि कयो, त इन्हनि चकरनि में अचण खां पोइ ॿार जेको आहे पढ़ाई रुझान घटिजी वञे थो। बाक़ी इहा ॻाल्हि कोन्हे जेकॾहिं माण्हू चवंदा तइलीम तबाह आहे, त मुंहिंजे हिसाब सां जेको हिन वक़्तु 10% शागिर्द अहिड़ा शागिर्द आहिनि, उन्हनि शागिर्दनि खे अवां जेको आहे न जेकॾहिं सभु मूं समेत सलाम करियो तॾहिं बि उहो घटि आहे। मुंहिंजो उन्हनि खे सलाम बि आहे, असीं उनखे शाबाश बि ॾियूं था, एॾियूं महिनत कनि था, उहो अहिड़ी महिनत कनि था। छो त जॾहिं हिन वक़्तु यूनिवर्सिटियुनि जी तव्हां दाख़िला इंटर पास करे यूनिवर्सिटियुनि में ॿार वञनि था त उन टेस्ट थींदी आहे। उन टेस्ट में जॾहिं एॾी टफ टेस्ट हूंदी आहे, अहिड़ो जेको आहे ॾुखियो कमु हूंदो आहे, उन में ॿार अलाही केतिरो परसेंटेज खणी वेंदा आहिनि ऐं टेस्ट में केतिरियूं मार्कूं खणंदा आहिनि। हा, ॿी ॻाल्हि हिकिड़ी ॻाल्हि आहे त भई तव्हां जेको मैट्रिक आहे या इंटर आहे, उन में A1 या उहो माण्हू जेके विलाइम लॻाइनि था भई कापी कनि था या को ॿिया वसीला, उहो ठीकु आहे पंहिंजी जॻह ते, पर पोइ बि जेको टेस्ट थिए थी हुन में त न कापी हूंदी आहे, न को रिश्वत हूंदी आहे, का शइ कोन हूंदी आहे। टेस्ट जेको फेयर हूंदी आहे, साफ़ शफ़ाफ़ हूंदी आहे। हुन में ॾिसो ॿार केतिरियूं मार्कूं खणंदा आहिनि। ऐं कई ॿार जो सुठा ग़रीब मिस्किन जा ॿार जेको आहे, हारी जा मज़दूर असांजे पाड़े में जेके हिते को जज थिया आहिनि, को AC थिया आहिनि, को असल डायरेक्टर आहिनि, उहो कमीशन पास करे थिया आहिनि, मिस्किननि जा ॿार। माण्हू चवंदा आहिनि वॾियूं पोस्टूं जेको आहे पैसनि सां मिलंदा, उन्हनि वटि जेको किरायो कोन्हे, उन्हनि वटि खाइण लाइ अटो कोन्हे, हू किथां रिश्वतूं वॾियूं आणींदा जेको उन्हनि खे ॾींदा। इहो बि ॻाल्हि सम्झ खां ॿाहिरि आहे। बहरहाल महिनत जो फल रायगान वञिणो कोन्हे। तव्हांजे ॿार खे तव्हां महिनत करायो, बिल्कुलु कंहिं बि हालत में तव्हांजो उहो सुठो ऑफिसर हूंदो, आला दर्जे ते हूंदो ऐं तव्हांजो जेको आहे बिल्कुलु तव्हांजे घर जो नक्शो चेंज थींदो, तव्हांजो माहौल चेंज थींदो हिकिड़े माण्हू जे करे। पर घर में जेको आहे तव्हां ॿार खे घणा माइट आहिनि, मूं ॾिठो आहे त ॿार खे भाॼी वठी आहे या हीअ शइ वठी, सिगरेट वठी आहे, इहो ग़लति कमु थियो। ॿार खां माना सिगरेट त तव्हां न घुरायो, जेके ॿार खां तव्हां पीओ था त जेके नशो करियो था, ॿार तव्हांखे ॾिसे न, ठीकु आहे, लेकिन अहिड़े नमूने सां ॿार ते असरु त न पवे। हाणे ॿार वञे थो, ॿार खे वञे थो बाबा माचिस अची आहे, सिगरेट वठी आहे, ॿार वठी आयो, या त कॾहिं कॾहिं मुंहिंजे खीसे में जेको आहे सिगरेट पियो आहे, माचिस आहिनि, बाबा नंढड़ा पुटड़ा या पोटा हेॾा अचु, हीअ वञे तूं सिगरेट माना जॻह या टाटे खां, त माना इहो ख़राबु ॻाल्हियूं आहिनि। ॿारनि जे लाइ जेको इहो असीं पाण ॿारनि जा दुश्मन थियूं पिया, त असां पाण खे सोचणो आहे, माइटनि खे सोचणो आहे, ऐं जेको अहिड़नि कमनि खां ॿारनि खे परे रखियो वञे। अगरि कंहिं को नशो करे थो असांजे घरां कोन थो वठे, उनजी मर्ज़ी भले ई करे, असीं मना कोन था करियूं, हर कंहिंजी पंहिंजी मर्ज़ी आहे, पर घटि में घटि असीं इहो पंहिंजाई में पंहिंजे हिसाब सां पाण इन हिसाब सां ॻाल्हि था करियूं त जेको आहे ॿार जे साम्हूं तव्हां जेको आहे नशो पतो न करियो त सुठो आहे, ऐं ॿार खां इहे शयूं न घुरायो। तव्हांखे ॿार खे ॿी का शइ जी मजबूरी आहे, कोशिशि करियो ॿार खे ॿियो बि तव्हां भाॼी पंहिंजी बाज़ार में न मोकिलियो, उनखे जेको पढ़े पियो ॿार जॾहिं उनखे तव्हां कंहिं ॿिए कम में लॻायो था त माना ॿार जो रुझान टुटी वञे, त ॿार जो ॿाहिरि निकिरे थो त हिकिड़े ॿार अहिड़ा माहौल जा माण्हू पिया फिरनि, हुनखे वरी चवंदा तूं पढ़ी छा कंदे, उहो छा उस्ताद कंदो, छा माइट कंदा, तूं माइटनि जी मिल्कियत घणी पई आहे, या हू पढ़ियो त हुन छा कयो, हू पढ़ियो त हुन छा कयो, अहिड़े नमूने सां हुनखे ज़हन ते जेको ख़राबु ॻाल्हियूं आणियूं वञनि थियूं। कुझु अहिड़ा माण्हू बि आहिनि, उनजे करे तव्हां जेको आहे महिरबानी करे इन ते अमल करियो, ऐं को बि तइलीम तबाह कोन्हे, को बि सिस्टम तबाह कोन्हे। इन में पहिरें उस्ताद जेको आहे बिल्कुलु महिनत कनि पिया, सुठो पढ़ाइनि पिया, ऐं गवर्नमेंट जे अपील आहे त जेके स्कूलनि में जेके फैसिलिटीज़ आहिनि, जेके सहूलियतूं आहिनि, उहो तव्हां साईं महया करे ॾियो। उनखां पोइ जेको पेरेंट्स आहिनि, पेरेंट्स जी गुज़ारिश आहे तव्हां बि पंहिंजे ॿार जी
परगोर करियो तव्हां जेको वाकई असांखे हींअर टाइम ॾाढो ॾुखियो आहे, ॾाढो राति ॾींहुं बचनि जे अटे जे लाइ महिनत करणी पवे पई, इहा क़बूल आहे, पर पोइ बि राति जो अचो करे माना कंहिं ॾींहुं मोकल ते ॿार खे ॾिसो रोज़ानो सबक़ु मिले पियो, ॿार रोज़ानो स्कूल वञे पियो, इहो तव्हां पुछा कयो, ठीकु आहे। ऐं तव्हां पंहिंजे उस्ताद खे रिक्वेस्ट करियो भई सर तव्हां जॾहिं कमु ॾियो त उन ते हिकिड़ो या ॿ उस्ताद लिखंदा, तारीख़ लिखंदा, होमवर्क ॾींदा, त उन तारीख़ ख़बर पवंदी इन तारीख़ ते मुंहिंजो ॿारु वियो आहे, इन खे कमु मिलियो आहे। पोइ घर में ॿारु छा पियो करे, पढ़े पियो, बाबा हीअ त साईं तोखे कमु ॾिनो आहे त हीअ तो माना होमवर्क कयो आहे या न कयो आहे। त वधि में वधि जेको आहे जेतिरो मूं ॾिठो आहे न हिन वक़्तु जेतिरो जिन माइटनि घणी जिन दिलचस्पी वरिती आहे औलाद में, उहा ई औलाद अॻिते वियो आहे। उहो चाहे मिसकिन जो हुजे, मज़ूर जो हुजे, हारी जो हुजे, हुनजो वास्तो कहिड़े बि तबिके सां हुजे, माना घरू माहौल जेको आहे वॾो उन ते असरअंदाज़ थिए थो ऐं ॿारु जेको आहे तमामु सुठो थिए थो, उहो फ़हमीदो थिए थो ऐं उहो उस्ताद जी इज़त करे थो, माइट जी इज़त करे थो। ऐं अक्सर जेको असां वटि हीअ चवंदा आहिनि माइट जहिड़ो उस्ताद चवंदा आहिनि बाबा तव्हां माउ पीउ उस्ताद जो अदब कंदा आहियो। बहरहाल मुंहिंजो इहो चवणु आहे माउ पीउ उस्ताद जो अदब करियो, वक़्तु वधि में वधि अदब करियो, इज़त करियो, पर तव्हां हर माण्हू जी इज़त करियो। असांजे शागिर्द जो फ़र्ज़ु आहे हर माण्हू जी इज़त कंदो। हींअर त मुंहिंजो हिकिड़ो शागिर्द मूं वटि पढ़े पियो, मुंहिंजी इज़त करे पियो, पर हिकिड़ो ॿियो पाड़े अहिड़ो को बुज़ुर्ग आहे हुन सां वरी बदकलामी ॻाल्हाए, बदफूलो ॻाल्हाए, त पर हू छा चवंदो हीउ पढ़े कंहिं वटि पियो या हिन जा माइट केरु, त उहो ॿारु सुठो कोन्हे। त माना अदब, एतिराम, इज़त हर कंहिंजी करणी आहे, हू कोई कहिड़ो ई माण्हू हुजे, कहिड़ी बि हुनजी ज़िंदगी जो तालुक़ु कहिड़ी बि फील्ड सां हुजे, पर हुनजो फ़र्ज़ु इहो आहे त सभिनी जी इज़त करे, सुठे नज़र प्यार मोहबत नंढ वॾाई जो कुझु इहो सिस्टम लाज़मी आहे, इन में हुनजी सुठाई आहे ऐं उहो हिकिड़ो मिसाल थिए थो, मॉडल थिए थो। त पोइ ॿियो माण्हू ॾिसंदो यार हुनजो ॿारु जेको आहे हू पढ़ियो आहे ऐं हुन पढ़ियल ॿार में ॾिसो केतिरो फ़र्क़ु आहे, हुन ॻाल्हाइणु ॾिसो, हुनजो उथणु ॾिसो, विहणु ॾिसो, हू केतिरे माण्हुनि जी इज़त करे पियो। ऐं असांजो ॿारु छो कोन थो करे, हू गार करे पियो, गंद करे पियो, ॻाल्हाइणु ख़राबु आहे, त असीं बि ॿार खे इन इदारे मोकिलियूं, पढ़ायूं त जीअं असांजो ॿारु बि साॻी तरीक़े सां सुठो थी वञे। मुंहिंजे रिटायरमेंट जो मतिलबु इहो, मूंखे ॿियो को तकलीफ़ कोन्हे, मुंहिंजी तबियत ॾाढी ख़राबु थी वई, मूं ऑपरेशन हिकिड़ो करायो, उहो ऑपरेशन फेल थियो, त पोइ वरी अंदरि हिकिड़ी पाइप लॻायो, पोइ वॉक करे सघंदो हुउसि, माना ॿाहिरि उसमें घुमी सघंदो हुउसि कोन। पोइ तबियत वधीक ख़राबु थी पई ऐं जेके टंगूं आहिनि, मुंहिंजे वेनूं आहिनि, वेन जे अंदरि रतु ॼमी पियो, अहिड़ी बीमारी थी, उनखे चइबो आहे DVT। उहा बीमारी थियण खां पोइ मूं ॾिठो त पोइ बि स्कूल वेंदो हुउसि, पर ॾाढी मूंखे तकलीफ़ थींदी हुई स्कूल में पढ़ाइण में, ॿिए में। त मुंहिंजी संगत खे मूं चयो हाणे माना हाणे कमु जो कोन रहियो आहे, जेको आहे रिटायरमेंट कयो। संगत चयो ठीकु आहे, अञा कुझु वक़्तु इंतज़ारु कयो, मन लाइ तव्हांजी तबियत सुठी थी वञे ऐं तव्हां जेको जीअं की महिनत से पढ़ायो, तव्हां अञा ताईं पढ़ाए सघो था। ऐं टाइम बि काफ़ी 9 साल पियो हो नौकिरी करण जो, तक़रीबन मूं 30 साल नौकिरी कई हुई। त इहो वरी बि 5-6 महीना मूं जेको आहे अॻिते हलाए, पर वरी ॻाल्हि जेको इहा वारे में न आई, त तबियत सही कोन हुई ऐं ॿारनि खे पढ़ाए न सघां पियो। पोइ मूं ॾिठो जेको अॻे मुंहिंजा शागिर्द आहिनि उहे ॻाल्हियूं कंदा त भई जेको आहे साईं असांखे ई पढ़ाईंदो, हाणे जेको ॿारनि जी तबाही करे ऐं मुनासिबु कोन थो लॻे। पोइ सभिनी दोस्तनि मूंखे चयो बि भई ठीकु आहे, जेको असां तव्हांखे कम जो या पीरियड जो लोड घटि था ॾियूं, तव्हां जेको आहे अञा कोशिशि करियो त जीअं अॻिते अची वञो, तव्हांजी तबियत सिहत सुठी थी वञे ऐं तव्हां रिटायरमेंट न कयो। इहा मूंखे काफ़ी दोस्तनि सलाह बि ॾिनी। पोइ वरी जॾहिं मूंखे क्लास ईअं वांदो वेहणु मूंखे मुनासिबु कोन लॻो ऐं मुफ़्त जो पघारु, हराम जो पघारु खायां, इहो मुनासिबु मूंखे कोन लॻो। पोइ इहो वाद शायदि आहे मुंहिंजा जेके मोहतरम उस्ताद आहिनि हाई स्कूल वन मां तव्हां पुछो त उन्हनि खां मूं जॾहिं हिन मूंखे फेयरवेल पार्टी ॾिनी त मूं वरी बि इहा ॻाल्हि कई, त मूं चयो मुंहिंजे उस्ताद बिरादरी खे इहा अपील आहे, जेसिताईं तव्हां पढ़ाए ॿिया अदारा हुनजी मर्ज़ी जीअं हलनि, पंहिंजो जेको टीचर आहे जेसिताईं हू पढ़ाए सघे तेसिताईं नौकिरी करे, जॾहिं हू पढ़ाए नथो सघे त हिकिड़ो क़ौम जो ॿारु असांजी हवाले कयो वञे त वॾी उमानत आहे। हुनजी ज़िंदगी असीं न ठाहे सघूं ऐं हुनजी ज़िंदगी बर्बादु करे सघूं, इहो ॾाढो ख़राबु कमु आहे, ॾाढो बुरो अमल आहे। तव्हां कंहिंजे ॿार जी ज़िंदगी ठाहे नथा सघो त माना ख़राबु न कयो। जेकर तव्हां महिनत से पढ़ाए सघो था त बिल्कुलु नौकिरी करियो, 60 साल पूरा करियो। अगरि जेकर तव्हां नथा पढ़ाए सघो त ख़ुदा कंहिंजे ॿार सां जेको तव्हां न खेॾो।
ॿार जी लाइफ है, ज़िंदगी है, हाँ माइट ॿिया ओड़े पाड़े संगत साथ माण्हू जो एतमाद हुजे भाई फलाणो सुठो उस्ताद पढ़ाए तो हुते मोकिलियो आहे, फलाणो उस्ताद जो है ॿ लफ़्ज़ न पढ़ाए सके, केॾी ख़राबु ॻाल्हि आहे, केॾी ॿार जी ज़िंदगी बर्बाद थिए थी। माना मुंहिंजे जो पंहिंजो कोन सोचियो, मूं ॿारनि जो सोचियो त ॿारनि खे आउं जेको जीअं पढ़ाए सघां पढ़ाए कोन पियो सघां, इहो नाइंसाफ़ी आहे, ज़ुल्म आहे, इहो ज़ुल्म मूं करणु कोन चाहियो, इन जे करे मूं रिटायरमेंट कई।